नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं नमामि रामं रघुवंशनाथं नमामि रामं रघुवंशनाथम्। ॐ श्रीरामः रामचन्द्रः रामभद्रः शाश्वतः राजीवलोचनः श्रीमान् राजेन्द्रः रघुपुङ्गवः जानकीवल्लभः जैत्रः जितामित्रः जनार्दनः विश्वामित्रप्रियः दान्तः शरण्यत्राणतत्परः बालीप्रमथनः वाग्मी सत्यवाक् सत्यविक्रमः सत्यव्रतः व्रतफलः सदा हनुमदाश्रयः कौसलेयः शरध्वंसी विराधबद्धपण्डितः विभीषण परित्राता दशग्रीव शिरोहरः सप्तपाताल प्रभेत्ता हर कोदंड खंडनः जामदग्न्य महादर्प दलनः ताड़ाकान्तकृत वेदांत पारः वेदात्मा भवबन्धैक भेषजः दूषण त्रिशिरोदिः त्रिमूर्तिः त्रिगुणः त्रयी त्रिविक्रमः त्रिलोकात्मा पुण्यचरित्र कीर्तनः त्रिलोकरक्षकः धन्वी दंडकारण्य वासकृत अहल्या पावनः पितृभक्तः वरप्रदः जितेन्द्रियः जितक्रोधः जितलोभः जगद्गुरु रुक्षवानर संघाती चित्रकूट समाश्रयः जयंत त्राण वरदः सुमित्रा पुत्र सेवितः सर्वदेवाधिदेवः मृत बानर जीवनः माया मारीच हंता महाभागः महाभुजः सर्वदेव स्तुतः सौम्यः ब्रह्मण्यः मुनिसत्तमः महायोगी महोदारः सुग्रीव स्थिरराज्यदः सर्वपुण्याधिक फलः स्मृता सर्वाघनाशनः आदिपुरुषः महापुरुषः परमपुरुषः पुण्योदयः महासारः पुराणपुरुषोत्तमः स्मितवक्त्रः मितभाषी पूर्वभाषी राघवः अनन्तगुणगम्भीरः धीरोदात्त गुणोत्तरः मायामानुषचारित्रः महादेवाभिपूजितः सेतुकृत जितबारिशः सर्वतीर्थमयः हरिः श्यामांगः सुंदरः शूरः पीतवासाः धनुर्धरः सर्वयज्ञाधिपः यज्ञः जरामरणवर्जितः शिवलिंग प्रतिष्ठाता सर्वाघगणवर्जितः परमात्मा ब्रह्म सच्चिदानंद विग्रह परम ज्योतिः परम धामः पराकाशः परात्परः परेशः पारगः पारः सर्वभूतात्मकः शिवः। ओम जय श्री राम ओम जय श्री राम ओम जय जय श्री राम। महादेव जेतेबेले खाइबा पई डाकिथिले पार्वती कहिले वर्तमान मु खाई पारिबि नाही कारण मु विष्णु सहस्र नाम को जप करी नाही। पार्वती श्री विष्णु सहस्र नाम जप नकले अन्न को छुअंती नाही। महादेव पार्वती को सेतेबेले कहिथिले राम नाम एमिति एक नाम जाहाकू गोटिए थर उच्चारण कले विष्णु सहस्र नामर पुण्य फल प्राप्त होई थाए एवं एहा सहित जिए रामंकर 108 नाम को जप करिब सीए 1 कोटी गुण अधिक पुण्य फल प्राप्त करिब।
ଏହାପରେ ମହାଦେବ ପାର୍ବତୀଙ୍କୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କର 108 ନାମ ବିଷୟରେ କହିଥିଲେ। ଏହି 108 ନାମକୁ ସପ୍ତାହକୁ ଗୋଟିଏ ଥର ରବିବାର ଦିନ ଜପ କରିବା ଦ୍ୱାରା ଅଦ୍ଭୁତ ଲାଭ ମିଳିଥାଏ। ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଅଶୁଭତ୍ୱ ଦୂର ହୋଇ ଶୁଭ ଫଳ ମିଳିବାକୁ ଲାଗିଥାଏ। ଏହାକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ କିମ୍ବା ପ୍ରତ୍ୟେକ ରବିବାର ଦିନ ଗୋଟିଏ ଥର ଶୁଣନ୍ତୁ କିମ୍ବା ଜପ କରନ୍ତୁ। ଯିଏ ରାମ ନାମକୁ 1,00,000 ଥର ଜପ କରିବ ସେ ତା ଜୀବନରେ ମୋକ୍ଷ ପ୍ରାପ୍ତି କରିବ। ଏହା ମହାଦେବଙ୍କର ବାକ୍ୟ, ଯାହା କେବେ ଅନ୍ୟଥା ହୁଏ ନାହିଁ। ଭକ୍ତିରେ ରୁହନ୍ତୁ, ସମର୍ପଣ ଭାବ ଦେଖାନ୍ତୁ, ରାମଙ୍କ ନାମ କିମ୍ବା ରାମଙ୍କର 108 ନାମକୁ ଜପ କରନ୍ତୁ। ନିଶ୍ଚୟ ବହୁତ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ ଜଗତର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ। ନମସ୍କାର।